राजनांदगांव के सिटी कोतवाली थाना क्षेत्र के अंतर्गत दो आरोपी मन के पास से ब्राउन शुगर और गांजा समेत अवैध प्रकार के नशीला पदार्थ बरामद करे गे हे। करीब 100 पुड़िया के मात्रा में जब्त ये मादक पदार्थ की कीमत लगभग 50,000 रुपए बताए जात हे। आरोपी मन के पास से मोबाइल फोन और दूसरे प्रकार के सामान ला भी पुलिस डहार ले जब्त करे गे हे। इस संबंध में कोतवाली के थाना प्रभारी एमन साहू ह बताइन कि जिला के साइबर अपराध सेल के प्रभारी विनय परमार ला मुखबिर से सूचना मिले रहिस हे कि बाजार क्षेत्र में दो आरोपी मन संदेह के हालत में घूमत हें और ओमन मन ग्राहक मन से नशीला पदार्थ बेचे के बारे में प्रयास करत हें। जब पूछताछ के दौरान संदेही मन अपन पास रखे नशीला पदार्थ के बारे में कोई जानकारी या बिल या दस्तावेज दिखाए में असफल रहिन, तो ओमन ला गिरफ्तार करके थाना में लाके पूछताछ करे गिस। फिलहाल दोनों आरोपी मन ला अदालत में पेश करे गे हे, जहां से न्यायिक रिमांड में ओमन ला जेल भेज दे गे हे। मुखबिर से सूचना मिली थी कि दो व्यक्ति हैं जो मादक पदार्थ रखे हैं, जिस पर थाना कोतवाली और साइबर की संयुक्त टीम ने मौके पर पहुंचा और उसको घेराबंदी करके पकड़े हैं, जिनके कब्जे से लगभग 10 ग्राम मादक पदार्थ प्राप्त हुआ है, ब्राउन शुगर, और जिनकी अनुमानित कीमत है 50,000 रुपये। दोनों व्यक्ति हैं जो दुर्ग के निवासी हैं और दोनों को थाना कोतवाली में विधिवत आज गिरफ्तार कर रहे हैं और उनके खिलाफ एनडीपीएस की धारा 21 और 22 के तहत कार्रवाई करके माननीय न्यायालय आज पेश किया जा रहा है। ब्यूरो रिपोर्ट, नंगा न्यूज़।